एगो शब्द बतावल गइल बा कि जब मनुष्य आन्हर होला त एगो लाठी लेके चलेला। लेकिन कड़वा सत्य ई बा कि जहिया ओकरा आँख का ऑपरेशन हो जाई न त सबसे पहिले उ ओही लाठी के त्यागी जौना लाठी के लेके उ प्रतिदिन चलत रहल। त ई हमर जीवन क अनुभव बा। जब माने जितना दिन हम अपन जीवन जियल बानी ए धरती धरातल पर, त ई हमरा जीवन क अनुभव बा कि हमहू जेतना आदमी क मदद कइनी, चाहे वो लड़की होखे चाहे लइका, चाहे नर होखे चाहे मादा, चाहे बूढ़ होखे चाहे पुरान, तो हम जेतना आदमी क मदद कइले बानी हमरा जीवन में वो हमर कट्टर दुश्मन निकलल। आखिर परमात्मा से हम ई रोज प्रार्थना करिला कि हे प्रभु आखिर हमरा संगे आखिर ऐसन होला काहे? एकर जवाब अबे आज तक परमात्मा इहे से ना मिलल। आप लोग सोचब कि कैसे परमात्मा दिहन, तो अंतःकरण में परमात्मा आवाज देते हैं।